जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ह आए हवन घूमे बर, त रास्ता म ना बरगद के पेड़ मिलिस हे संगवारी हो, त ओमा बड़े-बड़े फल लगे हुए हवय। त संगवारी हो, ओला का बोलथे आप मन ह कमेंट करके बताहू। अउ ए महाराज ह तो तोड़ के खाए ला भी बैठ गे हवे संगवारी हो, पहिली से तोड़ के खात हवय। त चलो आप मन ला मैं ह दिखात हूँ। त ए देखो संगवारी हो, ए ह का चीज हे बता संगवारी हो, आप मन बताहू का बोलथे एला कमेंट करके। एला तो बचपन में नान नान रहा ना, त हमर सुरता हे जाने। हाँ। त नान नान रहा ना, त एला बहुत टोर टोर के खेला। अउ एकर जो दूध निकलथे ना दे, ये दूध, तेला ऐसे मतलब इकट्ठा करके सब वो दूध ला ना, हमन ओकर एक चिंगम बनात रहे। अउ चिंगम बना के खावत घलो रहे। दूध ला? हाँ, एकर दूध ला। त मैं नहीं खाए हूँ भाई ओसना। संगवारी कोन कोन इसनहा करे हवा एखर जैसे बचपन में, आप मन ह कमेंट करके बताहा। देख एकर फर ला देख। हाँ। पिकरी बोलथे एला। खाथे भी कि नहीं खानी जाना मैं एला। खाथे, हमन ह पीपल के ला खावत रहेन। त संगवारी हो, पीपल म जो फलथे ना पिकरी, ओला पिकरी बोलथे संगवारी हो, मतलब हमन बोलथन, आप मन ह का बोलथा तेला कमेंट करके बताहू। अउ हमन ना बचपन म बहुत खात रहे संगवारी हो, मीठा मीठा लगे। कोन कोन खाए हो पिकरी ला, अउ ओला आप मन ह का का बोलथा तेला कमेंट करके बताहू। पीपल के पेड़ के खात रहे ना? हाँ, पीपल के पेड़ के हमन खात रहे संगवारी हो। अउ ए हरे बरगद के पेड़ के, त बरगद के पेड़ के ला खाथे के नहीं खावे, उहू ला बताहू आप मन ह कैसे। हाँ, वो का चीज बर खाए जाथे तेला बताहू। का चीज बर खाए जाथे नहीं जाना, खा लेहू एक खा त खाथे। लेकिन सुन।